तो भाई बहुत सामान आ गे यहाँ, मिस्त्री मेरन तो मिल लेन। अब चलो मैं सामान मन ला दिखात हूँ, अभी नया जेन भी सामान आए, स्टेयरिंग आए हवय और बहुत सारे स्पीकर है वहाँ दे, चलो दिखात हूँ। जय जवान, जय किसान भाई। अभी 2-3 दिन से वीडियो नहीं डलिस हवय, घर के काम में बिजी रहे यार, ट्रैक्टर रखे बर बनाते हैं दिन में। और अभी आज जात हूँ, चलो दुकान दिखा देता हूँ मैं, वो अभी सामान आए तेन मन ला। और चलो मिलते हैं दुकान में। गजरा खोपा वाली। ए दे, आ गेन यार दुकान में। ए दे मिस्त्री साहब मेर मिल लेथन। अब मिस्त्री राम राम। का बनात हस? और क्या हाल चाल है? बस सब बढ़िया। वायरिंग समस्या हो गई का? पूरा एकर वायरिंग मन ह पूरा अलग अलग हो गए, ये शॉर्ट सर्किट हो गए का? पूरा पॉलिश करे यार ट्रैक्टर में, ये तो पेंट करे, पॉलिश गई तो पूरा पेंट करे, पुराना ट्रैक्टर है रे शोरूम वाले बना। ये दे पूरा टायर चिक्कन हो गए हवय, 12 नंबर के टायर लगे शायद तक। ये दे पेंट करे, मैं दूर से देखे नया ट्रैक्टर है कहत रहे हूँ, पेंट करे कर वायरिंग मन पूरा फॉल्ट जल गए, वही ला वायरिंग करत हे। ये पावर ट्रैक। तो भाई बहुत सामान आ गए यहाँ, मिस्त्री मेरन तो मिल लेन। अब चलो मैं सामान मन ला दिखात हूँ, अभी नया जेन भी सामान आए, स्टेयरिंग आए हवय और बहुत सारे स्पीकर है वहाँ दे, चलो दिखात हूँ। स्टेयरिंग एकदम जबरदस्त है, आहा एक नंबर हवय यार। स्प्रिंग हवय राइट साइड में ना, ये देखो भाई दे स्टेयरिंग एक नंबर, एकदम जबरदस्त है ना। और दे, और स्टेयरिंग वाला तो दिखाए हूँ, और बाकी सामान लग गए, चार बेस वाले वूफर लग गए, और साइड साइड वाले ये दे, ये वाले अउ नया आइस हे तेन पेटी हरे, 12 इंच के बेस, और राइट साइड में स्पीकर हवय, दो दो चार छः स्पीकर है राइट साइड में, दे दोनों में, दो में चार स्पीकर, डबल बेस हवय, साइड साइड में चार चार। अब एक कैमरा ने बाकी ट्विटर लगे हवय, साइड स्पीकर, बम्पर, ए दे छतरी, बहुत सामान अभी अउ नया आइस हे यार। मोला कॉल करत रहिस हे, लेकिन मैं तो अभी काम में एती ओती बिजी रहे, तेकर वजह से नहीं आ पात रहे हूँ। अब ए दे स्टेयरिंग जबरदस्त, एकदम बढ़िया, कम प्राइस में मिल जाही यार। अउ मोर वीडियो देख के आहू, कॉल करहू त 500 रुपया अउ कम करा दूँ मैं। अब ए दे मोर ट्रैक्टर में लगे जेन वूफर ना, वही हरे 15 इंच के बेस, राइट साइड में चार चार स्पीकर, सामने दो स्पीकर है, ए दे एम्पलीफायर। एमबी पावर, हाँ एक नंबर, यही वाले लगे मोर ट्रैक्टर में, आज तक खराब कुछ भी नहीं होए। एमे रिपेयरिंग होथे भाई, पुराना वाली स्पीकर उस्पीकर कुछ भी होही, तेला ला सकथव। ये हरे यार side mudguard, indicator mudguard, indicator cover steel के भी हवय, और साइड वाले भी साइड स्पीकर हरे ओमन ह 12-12 इंच के भी हवय साइड स्पीकर। जेन छोटे साइज लगवाना चाहत हो, ओमन आके लगवा सकथव। ये दे तीन बेस और साइड स्पीकर, ये दे एकर एम्पलीफायर। हाँ, ये सीट आग बैठे वाले, बहुत सामान हवय यार, डेली लगथे डेली। तो संगवारी हो, चलो फाइबर दिखात हँव यार, नया नया आहे तेला। आ जाओ। ये दे, ये दे जॉन डियर ट्रैक्टर में पेंट होए फाइबर ह, तो दो ठो पेंट होए हे, बाकी कोई भी ट्रैक्टर में लगवा सकथव, तुरंत पेंट हो जाही ह। ऑर्डर बस करे लगही, या तो आके तुरंत लगवा सकथव, पेंट हो जाथे तुरंत। पहली पहली पेंट हो जाए रहिथे महिंद्रा, स्वराज, सब ट्रैक्टर बर एक्स्ट्रा एक्स्ट्रा पेंट होके स्वराज एक ठो, स्वराज बर ओदे पेंट होके हवय, दिखा मितान, जा दिखा गा, इंडिकेटर सब चीज हवय। तो संगवारी हो देखे हो ना, लाल के फाइबर पेंट होए, वो स्वराज में भी लग सकथे, महिंद्रा में भी लगा सकथो। और ये नया पेटी आहे, 12 इंच के हरे, राइट साइड में स्पीकर हवय, दो ठो स्पीकर हवय साइड साइड में, और दोनों बेस हरे, और जैसे भी ले सकथो, साइड में बिना स्पीकर के भी ले सकथो। ये नया साइलेंसर, और दिखाता हूँ, टर्बो साइलेंसर भी है ये। अच्छा, ये आर्मर है, मैं अपन ट्रैक्टर के निकाले ना, तेन वाली आर्मर हरे, साइड में जो ऐसे लगथे, साइड में बैठथन ना, सीट के बगल में, तेन वाली आर्मर है। बहुत करने में दिखाता हूँ, ये साइलेंसर भी टर्बो वाले, ये ब्लैक कलर के, एक नंबर है। अच्छा, अउ कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू, मोर ट्रैक्टर में ना कौन सा साइलेंसर लगवाहूँ अउ कौन से स्टीयरिंग लगवाहूँ, तेला है ना। अरे दे, बम्पर में मारे हुए सब ट्रैक्टर के बम्पर है, वाले पाइप, ये वाले साइलेंसर देखो, बहुत हैवी है, करीबन 6 किलो हवय यार, यार 7-8 किलो हवय यार। ये दे, 7-8 किलो हवय। चलो भाई, रख देते हैं अउ साइलेंसर दिखाता हूँ। यहाँ दे, एक गाड़ी बइला साइलेंसर मारे है। पतला वाले भी है भाई, जॉन डियर में लगथे, कोई भी ट्रैक्टर में लगा सकते हो मॉडिफाइड वाले ला, लेकिन ये पतला वाले है अउ मोटा वाले भी, सब प्रकार के साइलेंसर हो। अउ स्टीयरिंग ला दिखात हूँ, स्टीयरिंग यहाँ दे, सब प्रकार के हवय, स्टील के हवय। अउ गरम स्टील के अगर गर्मी के में गरम होथे त वो वाले भी हवय, वो गरम नहीं होवय ज़्यादा। कैसे मिस्त्री? तो संगवारी हो, ये पंजाब से ठंडा जल पीजिए, थैला है भाई, पानी भर सकते हो। ये ढक्कन तको दिए, पानी भर के रखो, एमा ठंडा तको रहिथे। अउ चलो यार, मैं रिम में लगाथे तेन वाले दिखात हूँ, दिखा मितान। ये दे, ये पूरा रिम में लगाथे, दे थारी असन हे, दो मन तो बड़े बड़े कोपर असन दिखत यार। ये दे वाले भी भारी बड़े हे, ये दे वाले है, है ना? अउ एंटी गटर कवर हरे, अउ साइड स्पीकर भी है, बहुत सारा सामान है, एकदम बड़कन आग लगवा सकते हो, एकदम कम रेट में। स्पीकर वगैरह भी है। आके ही कॉल करके मोर से बात करा के लगवाओ, मैं 500 रुपये डिस्काउंट करा दूंगा। तो मैं ना वीडियो में देख लो। चलो भाई। चलो भाई, देख लो बॉक्स को। तो संगवारी हो, ये दे स्वराज के हरे आर्मर साइड में लगथे, ऐसे वाले साइड में तेन हरे, बाकी सब ट्रैक्टर के दवा दिखा मितान। ये देख, सब ट्रैक्टर में लगा सकता हूँ। अउ मैं अपन ट्रैक्टर में लगाहूँ, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू, ये वाले लगवाहूँ या फिर ऐसे गोल वाले लगवाहूँ, चौड़ा वाले लगवाहूँ या फिर गोल वाले तेन ला। संगवारी हो, यहाँ दे एकदम सब प्रकार के झालर आगे हवय। एला गाड़ी वाड़ी में, जैसे कि छोटा वोटा हाथी में भी लगा सकते हो, स्पीकर मन ला तको। ये दे छतरी, ये स्वराज महिंद्रा लगवा सकते हो तुरंत, पेंट वेंट सब हो जाथे एकदम ओरिजिनल। ये दे side anti cover, anti gutter cover, steel के। ए दे मिस्त्री के काम चलत हे, वायरिंग होवत हे यार। जला तो लाइट ला, जला तो। नया लगिस का मन अभी, है ना? ये दे। नया लगाइस हे, मतलब पूरा पेंट होइस हे, दे, वो पेंट होए हुए, नया हो गया ट्रैक्टर हा। वाह। मैं आहूँ देखे नया ट्रैक्टर एक हाथ रहे हूँ। तो भाई चलो मैं ह दिखात हूँ अभी लाइट मन ला जाके। बहुत सारा लाइट हे वह कलर वाले, ऐसे सामने में लगथे तेनो वाले। चलो ये दे भाई सब प्रकार के लाइट हे वह, ये देख सकते हो सामने में लगा के। ये लाइट हे छतरी में लगथे ना अंकल? हाँ। सब प्रकार के लाइट हे। ओरिजिनल लाइट है, चाइना वाली नहीं है इसमें कोई भी लाइट। ये फायर लाइट है ना? Police light. हाँ, पुलिस लाइट। वो है फायर लाइट। वाह, एक नंबर। सब प्रकार की लाइट मिल जाही यार पूरा। अउ कार वार में भी सब चीज हो जाथे, स्पीकर वगैरह मन सब बाहरी से लग जाथे। ये देखो, एक श्री राम जी की फोटो आई है, देख बढ़िया। वाह, एक नंबर जलात मिस्त्री। जलने वाली नहीं है वो, श्री राम की फोटो। राम मंदिर भी है। मोर ट्रैक्टर में लगे हे वही वाले। एक नंबर, जय श्री राम। अलार्म चालू हो गया। ए, देखो भाई, ये देखो, ये वाली लाइट कोई जगह भी लगा सकते हो। ये सामने ऊपर छतरी में लगथे, नीचे में भी लगा सकते हो, बम्पर में। चलो भाई। फाइनली भाई आ गेन हमन दुकान से। अउ यार मैं ह कौन से स्टेयरिंग लगवाहूँ तेला कमेंट बॉक्स में बताहू कमेंट करके। चलो दिखात हूँ ना, पंखा ले हूँ तेला। ये डीसी वाले पंखा यार, लाइट अगर गोल हो जाथे तो फिर एला ये 650 के एकदम जबरदस्त है, 24 वाट के भी हरे, 2 इन 1। एला ना 24 वाट में भी चला सकता है, 12 वाट में भी चला सकता है। डीसी पंखा। चलो मिलथन कल एक नए वीडियो में। कैसे मितान? हाँ, जय जोहार। जय छत्तीसगढ़।